आपका अपना पसंदीदा 5 टाइम वेब चैनल। जी नाज़रीन, असीं पंहिंजे प्यारे फ़नकार सिंगर मोहतरम वकार मल्ला साहब सां गॾु मौजूदु आहियूं। वकार मल्ला साहब, असां तव्हां खां हीउ हिकिड़ो नंढो सुवालु कंदासीं त अॼुकल्ह जेके फ़नकार वञनि था कंहिं प्रोग्राम में ऐं उते मेज़बान सुवाल कनि था, राग जी बाबति पुछनि था, त उहे कोन था ॿुधाए सघनि, या कंहिं शाइर पहुचनि था त को मेज़बान पुछे थो त कहिड़े सिन्फ़ में तव्हां लिखो था, त उहे कोन था ॿुधाए सघनि। ऐं पोइ जॾहिं उहे ॿाहिरि अचनि था त सोशल मीडिया ते तनक़ीद था कनि त असांखे हुते बुराई ख़्वार कई वञे। उनखां बहितर आहे त उहे पाण जी इस्लाह करे अचनि, बजाए जो हू कंहिं ते तनक़ीद कनि। त अहिड़नि फ़नकारनि, अहिड़नि शाइरनि खे अव्हां कहिड़ो मैसेज ॾींदो? साईं, बिल्कुलु मां त इन ॻाल्हि जो हामी आहियां त जेको माण्हू कमु करे थो उनखे सम्झे। जेकॾहिं मां को राग ॻायां थो, को कलाम ॻायां थो, ऐं किथे बि मूंखां केरु पुछे थो त हीउ तव्हां जेको ॻायो आहे इहो कहिड़े राग में आहे, इन में वजह कहिड़ी थी लॻे, या को बि मुंहिंजो साज़ींदो दोस्त या मुंहिंजो को उस्तादु या मुंहिंजो को बि कुलीग मूंखां पुछे थो, त उन में मूंखे नाराज़ न थियणु खपे। मूंखे जेको मूं वटि आहे मां हुनखे ॿुधायां त भई मां हिन राग में ॻायां थो, मां जेको कयां थो उन जी मूंखे ख़बर आहे त मां हीअ कयां थो। हाणे इहो थियो हिकिड़ो पहलू इन ॻाल्हि जो, त माण्हुनि जी इस्लाह करणु खपे, माण्हुनि खे जेको आहे सो छॾिजे त हू सिखनि। पर असांजे समाज में हथरादू उन्हनि माण्हुनि खे सदाईं अॻियां विहारियो वियो आहे, जिन माण्हुनि खे, जेके माण्हू उन फील्ड जा माण्हू ई कोन्हनि, जंहिंजो समाज ते बुरो असरु इहो निकितो आहे त ॾिसो था त हींअर बसि कंहिं बि धुन ते, कंहिं बि जेको आहे सो ट्रैक ते अगरि फ़नकार ॻाए वियो त बसि चवंदो मां फ़नकार थी वियुसि। कंहिं बि धुन ते शाइर ॿ सिटूं लिखी थो वञे त बसि चवंदो मां हींअर सिंध जो वॾो शाइर थी वियो आहियां तमामु। त उन्हनि खे घुरिजे त हू उन्हनि शइ खे सम्झनि जेको हू कनि था। ऐं ॿी वरी ॻाल्हि इहा आहे त जेके मेज़बान अहिड़ो ख़ुदि अमल कनि था उन्हनि सां, त उन्हनि खे बि घुरिजे त पंहिंजे तॾे जो, पंहिंजे मन जो मान रखनि। त कंहिं बि कीअं बि माण्हू आहे, समाज आहे, उन में घटि वधायूं थींदियूं रहंदियूं आहिनि माण्हुनि खां, कॾहिं कंहिं शयूं ईंदियूं आहिनि, कॾहिं न ईंदियूं आहिनि। पर उन्हनि शयुनि खे ईअं प्रमोट करणु, कंहिंजी तज़लील करणु, इन जे मां जेको आहे सो सख़्तु ख़िलाफ़ु आहियां। जी वकार मल्ला साहब, तव्हां साईं नाज़रीन खे हींअर कंहिंजो कलाम पिया ॿुधायो? साईं, सिंध जो तमामु नामवर शाइर आहे अयूब खोसो, जंहिंजो कलाम मां ॿुधंदड़नि जे नाम कंदुसि। सांझ थी या दीप ॿारे पोइ हलो, सांझ थी या दीप ॿारे पोइ हलो, तरस थोरो हुअ निहारे पोइ हलो, तरस थोरो हुअ निहारे पोइ हलो। तरस थोरो हुअ भली मुर्की वठे, तरस थोरो हुअ भली मुर्की वठे, नैण नैणनि में उतारे पोइ हलो, नैण नैणनि में उतारे पोइ हलो, तरस थोरो हुअ निहारे पोइ हलो, तरस थोरो हुअ निहारे पोइ हलो। जी नाज़रीन, असीं पंहिंजे तमामु सुरे रागी मोहतरम वकार मल्ला साहब सां गॾु मौजूदु आहियूं ऐं वकार मल्ला साहब खां इहो सुवालु कंदासीं त सर, तव्हांजो पसंदीदा राग कहिड़ो आहे जंहिंखे तव्हां पंहिंजे दिलि सां घणो ॻाईंदा आहियो? साईं, हाणे रागदारी त हिकिड़ो सॼो महबूब जो मुजस्मो आहे। हाणे कंहिं बि प्रॉपर राग ते ॻाल्हाइणो ईअं आहे न, केरु पुछे त भई तव्हांखे महबूब जो अखियूं पसंदि आहिनि या वार पसंदि आहिनि, उनजा गल पसंदि आहिनि या गिटा पसंदि आहिनि, माना उनजा वार पसंदि आहिनि या गिटा पसंदि आहिनि, त मां सम्झां थो त राग महबूब आहे। सभई राग दिलि खे छुए वेंदा आहिनि, दिलि खे पसंदि आहिनि, पर मूंखे ॻाइण में जेको मज़ो ॾींदो आहे उहो मूंखे तक़रीबन भीमपलासी ॾींदो आहे, भोपाली ॾींदो आहे, भैरवी ॾींदो आहे, सिंधड़ो मूंखे ॾाढो मज़ो ॾींदो आहे, दुर्गा मां चाह सां ॻाईंदो आहे, ऐं पहाड़ी मूंखे ॾाढी जेको आहे सो वणंदी आहे, ऐं उन खां अलावा मालकोंस मुंहिंजो महबूब राग आहे, मूंखे ॾाढो वणंदो आहे। वकार मल्ला साहब, असांजे नाज़रीन खे हींअर तव्हां कंहिंजो कलाम पिया ॿुधायो? सिंध जे तमामु बहितरीनु शाइर ऐं सिंध जे तमामु हिकिड़े बहितरीनु लेखक जंहिंजो नाव ई मुंहिंजे ख़्याल में ख़ुदि तारुफ़ आहे, उस्ताद बुखारी। त उस्ताद बुखारी जो कलाम तव्हांजे नाम कंदुसि। सगो बि नाहे
संघरब नाहे छिना ही ना तो छिनी न सगंदुस शरीर ता खलल ही न सगंदी बदन मझा दिल कढी न सगंदुस सगो बिनाहे संघरब नाहे छिना ही ना तो छिनी न सगंदुस वरी वरी छोकरी थी पारत गयूर थन ते यकीन रख तू ओ वरी वरी छोकरी थी पारत गयूर थन ते यकीन रख तू तरार कह जी सही सगा थो मयार तुंहिंजी सही न सगंदुस सगो बिनाहे संघरब नाहे छिना ही ना तो छिनी न सगंदुस। आपका अपना पसंदीदा 5 टाइम वेब चैनल